बलिदानी राजा के बाहू के दोनों भाई, अखाड़ा प्रवीण सरहा अउ जोधाई। सरहा बड़े भैया जेकर ले जोधाई छोटा। छत्तीसगढ़ में मिनी माता ओ, छत्तीसगढ़ में मिनी माता सत के करम करे। जय जोहार, नमस्कार संगवारी हो, आप मन देखत ह सीजी मैना चैनल और मैं डॉक्टर सुरेश बंजारे और हमर बीच म हावय पंथी गाना के सम्राट, स्वर सम्राट भगत गुलेरी जी, जेकर से आप मन ला हम रूबरू कराथन संगवारी हो। आज हमन भगत गुलेरी जी से हमन अपॉइंटमेंट लेके आए हन संगवारी हो, और हमन ला सौजन्य भेंट मुलाकात करे के अवसर मिले हवय। तो चला आप मन ला श्री भगत गुलेरी जी से मिलावत हन और जानत हन उनकर परिचय के बारे में। तो संगवारी हो, देर न करते हुए तुरंत, तो सर, आप मन ला हमर सीजी मैना चैनल में बहुत बहुत स्वागत है। धन्यवाद, धन्यवाद। तो सर, हमर जो सीजी मैना चैनल के जो दर्शक हवय, आप मन के जो गाना के श्रोता हवय, आपके चहेता हवय, तेला आप मन अपन परिचय के साथ ही आपके शिक्षा दीक्षा और स्ट्रगल के बारे में क्रम वाइज हमन बताए के कोशिश करिहव, ताकि आप मन के दर्शक जान सकें कि आप मन पेशा से वकील हो, एक स्वर सम्राट, बहुत ही जागृति के, समाज जागृति के, मानव कल्याण जागृति के बारे में आप गाना परोसत रथा, तो ये यहाँ तक आए में आप मन ला का कठिनाई होइस, कितना सरलता से होइस, एकर बारे से आप मन जनता मन ला अवगत कराते हुए अपन परिचय ला अविलंब दे। सबो साथी मन ला जय सतनाम, जय जोहार। मैं भगत गुलेरी अधिवक्ता, मोर पैतृक ग्राम पेंड्री मस्तूरी, जिला बिलासपुर, और यहाँ 25-30 साल हो गए। पामगढ़ में भी रथों, दोनों जगह आना जाना है। और मैं बचपन से संगीत में रुचि रखे रहेंव। छोटे छोटे रहन तो पंथी वंथी नाचन, जगह जगह जावन, कोई जयंती हो जाए वहाँ भी नहीं बुलावे तभो ले जावन। अब ऐसने जाते जात, जाते जात संगीत में लगाव बढ़िस। वैसे मैं शिक्षा में एमए एलएलबी हूँ और कलाकारी में अतका लिप्त हो गए कि अब कलाकारी ही एक बहुत बड़े उद्देश्य लेके चलेंव। बहुत कठिनाई के सामना भी करना पड़िस और ऐसे तैसे करके अभी तक मोला करीबन 35 साल हो गए कलाकारी करत। आकाशवाणी में भी ऑडियो वीडियो ये सब रिकॉर्डिंग वगैरह करेन और आप मन के मया, प्रेम, प्यार, दुलार अभी तक मोर ऊपर आशीर्वाद के तौर में आप मन के हवय। और यही समाज ही एक बहुत बड़ा धरोहर और मोर संपत्ति। तो संगवारी हो, देखा आप मन अभी सुने हो भगत गुलेरी जी ला, और भगत गुलेरी जी आप समाज के जितना श्रोता दर्शक हे तेला अपन संपत्ति माने हे संगवारी हो। और यही बड़प्पनता के कारण आज इतना बड़े इमन जागृति समाज सुधारक सम्राट के रूप में उभर के हवय। ता इमन के जो रचना हे, इमन के जो गाना हे, एला समाज ह देखे बर, सुने बर संगवारी हो आज तरसत रथे कि देवा। तो जे ऐसे शख्स हे जो भगत गुलेरी जी हे, जिन पेशा से वकालत भी करते हैं, एमए एलएलबी के पढ़ाई भी करे हवय और आप मन ला प्रेरणा दे खातिर बर गाना के माध्यम से, जागृति गीत के माध्यम से आप तक वो संदेश पहुंचाथे, जेकर से आप मन बलिष्ठ बनो, धनवान बनो, ज्ञानवान बनो और कम से कम कछु ना बनो तो मानवता ला रखते हुए एक इंसान बनो। ये सारा चीज अपन गाना में समाहित करके आप लोग परोसथे संगवारी हो। तो चला आप मन के लिए दो शब्द गाना सुन लेवत। ऐसे गाना तो बहुत सारा लिखे हों, स्वयं रचित है, स्वयं गाथों भी। तो मैं जहाँ तक राजा गुरु बलिदानी राजा बालक दास जी के गीत से ही कहा जाए फेमस, ओमा के मैं एक गीत सुनावत हूँ। बलिदानी राजा के बाहुक दोनों भाई, अखाड़ा प्रवीण सरहा अउ जोधाई। सरहा बड़े भैया जेकर ले जोधाई छोटा, सरहा बड़े भैया जेकर ले जोधाई छोटा। औंरा बांधा में लड़िन बिना हथियार के, अरे धरे रहिन सुकला सार लोटा। औंरा बांधा में लड़िन बिना तलवार के, अजी धरे रहिन सुकला सार लोटा। ये जहाँ तक मोर जीवन के बहुत बड़े फेमस गीत है, जेला जनता सराहिन, आशीर्वाद प्रदान करे। तो संगवारी हो, देखा, ये जो सरहा जोधाई जो रहिन हे, गुरु बाबा बालक दास जी के मन एक अंग रक्षक के रूप में रहिन हवय, और जे मन बगैर हथियार के भी अपन दुश्मन से लड़े रहिन हवय। ये गाना के माध्यम से हमर जो स्वर सम्राट और पंथी सम्राट, जाने माने कलाकार, लोक कलाकार, जागृति कलाकार श्री भगत गुलेरी जी मन बताइन हवय। तो संगवारी हो, हमन गुलेरी जी से ये जान लेवत हवन कि गुलेरी जी मन जो अभी दिनचर्या चलाए खातिर बर ऐसे वकालत पेशा के अलावा, कलाकारी के अलावा ऐसे अउ का काम करत हे, एकर बारे में जान लेवत हवन। ऐसे छोटा सा सतनाम भवन कॉम्प्लेक्स में मोर दुकान है और खेती किसानी भी करथों। और कलाकारी है तो एक समाज सेवा है, ओकर से कोई संपत्ति अर्जित तो नहीं हो सके। बस समाज के आशीर्वाद के लिए ही हम और मानव समाज के कल्याण के लिए, सुधार के लिए ये छोटा सा प्रयास रथे और गरीब गुजारा, रोजी रोटी चलथे। बाबा सदगुरु, गुरु घासीदास, प्रकृति, कुदरत ह अवश्य भूखा उठाथे, लेकिन दो रोटी की व्यवस्था। तो संगवारी हो, देखा, अभी आप मन के बीच में जो जागृति सम्राट, स्वर सम्राट कहा जा, मैं बार बार ये जागृति सम्राट एकर सेती कहूँ संगवारी हो कि समाज ला जागृत करे वाला जितका भी गीत परोसे हवय, तो सबसे ज्यादा हमर वकील साहब भगत गुलेरी जी मन परोसे हवय, जेकर से मन समाज जागृति के एक सम्राट कहे जाथे। आवाज के तो धनी हवय ही। अब जहां तक धनी के बात आगे संगवारी हो, तो ये आज भगत गुलेरी जी तक ले जाए मा हमर धनी चांदने भैया के बहुत बड़े हाथ हवय। तो धनी वाला बात आइसे तो धनी मोर साथ हवय। तो संगवारी हो, ये तो बात के बात मैं आइसे तो हमन गुलेरी जी के बारे में चर्चा करत रहेन, तो गुलेरी जी के बारे में संगवारी हो, मैं जितना भी ज्यादा कहिहूँ, बहुत कम हवय। एकर सेती कि ये मन जो समाज के लिए अपन आप ला समर्पित करे हवय, समाज के सुधार के लिए ये मन गाना लिखथे, गाना गाथे और समाज के बीच में ये संदेश ला पहुंचाथे कि समाज आगे बढ़े। सवाल गुलेरी, ये तो सतनामी समाज के बात नहीं है, ये मन के जो संदेश है सबन समाज के लिए हवय। जैसे कि हमर गुरु घासीदास बाबा एक संदेश दे रहिस हवय कि मानव मानव एक समान, अपन घटही के देवा ला मनइबो। तो संगवारी हो, कोई एक जाति धर्म के लिए महापुरुष मन नहीं कहाय, सब जाति धर्म के लिए महापुरुष मन संदेश देथे। तो वही संदेश हमर भगत गुलेरी जी मन भी देथे कि मन समाज ला जगाए के खातिर करथे। तो कोई एक समाज ला जगाए खातिर बर इकर बात ह नहीं रहा कि देवा, सबन समाज के लिए ई मन के संदेश रथे कि हर समाज के युवा मन, हर समाज के आदमी मन ये बात ला समझें और आगे बढ़ें और ढंग से पढ़ें, तभे आगे बढ़ें। तो संगवारी हो, एक गाना और सुन लेवा। साथी हो, ये अध्यात्म की ओर संकेत देथे। ये गीत कम से कम 10-15 साल हो गए कंपनी से निकले हे। ये गीत ला मैं हर पहावत बिहना एला हर मंच में गाथंव। सतनाम हे दुनिया में सार, गुरु कहे हमार। गुरु नाम हे दुनिया में सार, गुरु कहे हमार। भौजल नदिया अगम दहरा में, भौजल नदिया अगम दहरा में, गुरु लगाही बेड़ा पार। सतनाम, सतनाम हे दुनिया में सार, गुरु कहे हमार, ओ बाबा कहे हमार, ओ गुरु कहे हमार। संगवारी हो, अभी गुलेरी जी मन अपन जो गाना के माध्यम से कहिन हवे संगवारी हो कि दुनिया में जो कुछ हे तो सत हे और सत के अलावा कुछ भी नहीं है। संगवारी हो, इमन एमए एलएलबी करे हवय और इमन वकील के पढ़ाई करे हवय। जब कोई चोर ला पुलिस पकड़ के लेके जथे संगवारी हो, और ओला पूछथे कि बेटा तैं सच सच बताबे, चोरी करे हस कि नहीं करे। अगर वो झूठ बोले के कोशिश करथे ना, तो थर्ड डिग्री के इस्तेमाल करथे। और भाई देखा, सबे जानथा कि पुलिस मन के थर्ड डिग्री का होथे, है ना? लेकिन ये सच नाम की चीज जो है, ये हमर गुरु घासीदास बाबा ही कहिस कि दुनिया में सत के सिवा कुछ नहीं है। अगर सत है तो ये दुनिया चलत हवे। तो संगवारी हो, सत के जपैया सतनामी हमर गुरु घासीदास बाबा ये अपन संदेश में दे चुके हैं। और सत के सिवा ना तो धरती है, ना आकाश है, ना हवा है, ना पानी है, ना आगी है, ना मानव के तन है, ना ओकर साफ मन है। तो सत के बगैर कुछ नहीं है संगवारी हो। जेन बात ला अपन गाना के माध्यम से हमर स्वर सम्राट भगत गुलेरी जी मन आप मन के सामने रखिन हवय। तो संगवारी हो, आप मन के लिए एक छोटा सा और जागृति संदेश। और समाज में एक अइसन गुरु माता रहिस, जेला मिनी माता के नाम से जाने जाथे, जो समाज के, हर समाज के लिए, ये नहीं कि सतनामी समाज, हर समाज के उत्थान के लिए वो काम करिस। आसाम के धरती मा वो दाई जनम धरे, आसाम के धरती मा वो दाई जनम धरे। छत्तीसगढ़ में मिनी माता ओ, छत्तीसगढ़ में मिनी माता सत के करम करे। आसाम के धरती मा वो दाई जनम धरे, आसाम के धरती मा वो दाई जनम धरे। ये गीत भी काफी चर्चित रहिस। ये कम से कम ये गीत ला वही स्टूडियो से, एला कम से कम 20 साल होथे। ये भी गीत में काफी हमला प्रोत्साहन मिलिस और जनता के आशीर्वाद मिलिस, समाज के आशीर्वाद मिलिस। तो संगवारी हो, आप मन अभी गाना के माध्यम से सुने हवा कि ममतामयी करुणामयी जो माता रहिस हे, जेला ममतामयी करुणामयी के उपाधि मिले रहिस हे, जेन हमर मन के मिनी माता रहिस हे और जेन ह संगवारी हो प्रथम महिला सांसद भी रहिस हे, आप ला बतावत हव। और कश्मीर म जब इमन रहिन हवय, छोटे बाल्या काल म रहिन हे संगवारी हो, तइसे मैं सुने हवं कि हमर जो मिनी माता दाई ला मीनाक्षी कहत रहिन हवय, तो शायद ये बात हा सही होही, अइसे मोला लागत हवय। तो संगवारी हो, मैं हा इतना बड़े ज्ञानवान और जागृति के जो ग्रंथ के खजाना वाला व्यक्ति के पास मैं बैठे हूँ संगवारी हो, तो मोला गोठियात गोठियात कुछ मोर मुंह से भी गड़बड़ सड़बड़ निकल जात हवे डर के मारे संगवारी हो, कि मोर मुंह से बनत नहीं कि मैं कहीं उल्टा झन कहि दंव ये टाइप से। तो मैं अपन खुद अपन आप में थोड़ा ज्यादा बात नहीं कर सकत हूँ। तो संगवारी हो, आप मन देखत हवा भगत गुलेरी जी ला, और ये जो हमर मन के गोठ बात होवत हे संगवारी हो, ये सीजी मैना चैनल में होवत हवय। तो अब हमन गुलेरी जी से आप मन के लिए दो शब्द संदेश ले लेवत हन, ओकर बाद संगवारी हो हमन विदा लेवत। मानव जगत ला, मानव समाज ला मोर यही संदेश हे कि शिक्षा बहुत बड़े हथियार हे। शिक्षा के बगैर मानव मनुष्य के समान होथे। मैं सबसे ही निवेदन और करबद्ध प्रार्थना हे आप मन से कि दो रोटी भले कम खाओ, लेकिन अपन बच्चा ला अवश्य पढ़ाना जरूरी हे, ताकि शिक्षा वह सत्ता के चाबी हे, जेकर से, जेला हम भाग्य कथन, नसीब कथन, किस्मत कथन, ये सब चीज केवल अगर बदल सकत हो तो शिक्षा से बदल सकत हो, शिक्षा से ही बदलही। और यही संदेश हे मोर कि पढ़ना लिखना बिल्कुल बंद नहीं होना चाहिए। आज अनेकों प्रकार के हमर पढ़े लिखे लइका मन, आज सावन के महीना हे, हमर समाज के लोगन मन कई झिन कांवर धर के जात हे, मंदिर जात हे, मस्जिद जात हे। जे दिन अगर स्कूल के रास्ता पकड़ लिही, बाबा साहब डॉक्टर भीमराव अम्बेडकर भी बोले हे कि शिक्षित बनो, संगठित रहो, संघर्ष करो। ये तीनों काम अगर समाज कर लेहो, तो किसी भी प्रकार के हमला दुख और तकलीफ नहीं मिल पाही। इसलिए मैं शिक्षा में जोर देते हुए आप सबला, पढ़ना जरूरी हे, पढ़ाई बिल्कुल बंद नहीं करना हे, शिक्षा ही जीवन हे। तो लेवा संगवारी हो, अभी आप मन ला गुलेरी जी मन कहिन हवय कि शिक्षा वो शेरनी के दूध हे, शिक्षा वो शेरनी के दूध हे, जेन ह पीही तेने ह दहाड़ही। तो संगवारी हो, दो रोटी कम खाओ, लेकिन अपन लइका ला जरूर पढ़ाओ, जरूर पढ़ाओ, जरूर पढ़ाओ। पढ़ही लिखही नारी, पढ़ही लिखही नारी, तो आप मन के काया होही उजियारी, नहीं तो पड़े रही अंधियारी। तो संगवारी हो, यही वाणी के साथ हमन गुलेरी जी से विदा लेना चाहबो। तो आप मन ला जय सतनाम। आप सबो समाज ला जय जोहार, जय सतनाम। और आपके भी धन्यवाद जो घर में आके हमर थोड़ा एक इंटरव्यू लिए हो, जो आल छत्तीसगढ़ ही नहीं, देश के कोना कोना में भी बगराए के प्रयास करो। और आपके चैनल मैं चाहूँ तो पूरा प्रदेश ही नहीं, पूरा देश में भी आपके चैनल के प्रभाव बढ़े, यही आशा और विश्वास के साथ आप सबो ला जय सतनाम।